का पावर स्टार पवन सिंह और ज्योति सिंह जब अलग होता लो तो अक्षरा सिंह पवन सिंह के करीबी हो जाई हैं। ई बात सुनला के बाद से तारा लोग के खटकल हुई। खटकल ऐसे हुई कि ऊ अक्षरा सिंह जौन अक्षरा सिंह रातों दिन मीडिया में बैठ के कहीं ना कहीं पावर स्टार पवन सिंह के शिकायत करेली, कहीं ना कहीं पावर स्टार पवन सिंह के हिनाई करेली, ऊ अक्षरा सिंह अब कैसे पवन सिंह के अपना सकतरी। तो हम बता दी भैया, ये इंडस्ट्री है, ये रील के जिंदगी है, आ ये जिंदगी में कुछ भी हो सकता। जेंगा कबो नीतीश कुमार आरजेडी में रहेले आ कबो नीतीश कुमार बीजेपी में चल जाले, ओहिंगा इनका लोग के हाल बा। कब इनका लोग में राय हो जाई आ कब दूरी बन जाई एक और कोनो गारंटी नहीं है। काहे कि रउआ सबके पता होई जौना बेरा पावर स्टार पवन सिंह के शादी भई रहे ओ बारा अक्षरा सिंह पवन सिंह दोनों जना एक रहे लो, आ जैसे ज्योति सिंह से शादी भइल वैसे अक्षरा सिंह के दूरी पवन सिंह से बन गई। लेकिन भैया जब अक्षरा सिंह के दूरी बन गई ज्योति सिंह के अइला से, तो ज्योति सिंह के गइला से इहो हो सकता कि पवन सिंह आ अक्षरा सिंह के नजदीकी बन जाओ। तो भाई ये चीज़ के अनुमान लगावल जा रहा बा। लेकिन अक्षरा सिंह के का जगह ले पाई है चांदनी सिंह? अक्षरा सिंह के जगह चांदनी सिंह ले पाई हैं। काहे कि आजकल हवा ई चलता, आंधी ई चलता कि पवन सिंह शादी कर रहे हैं वो भी चांदनी सिंह से। तब भाई जे भी वीडियो देखता सब लोग के हम बता दी कि भोजपुरी इंडस्ट्री में आजकल यह चलता, ज्योति सिंह, पवन सिंह, चांदनी सिंह, पवन सिंह के माता जी, काहे कि विपिन सिंह जी के भी इंटरव्यू आयल बा, ज्योति सिंह के पिताजी के, ओहू में बहुत सारा बात तू जौन बा के बोलने बड़े। एगो और बात हम बताओ तनी कि रिश्ता बोलला से ना चलेला, रिश्ता सजो के रखला से चलेला। काहे कि रिश्ता में आप जितना बात बोलिएगा उतना विवाद बढ़ेगा, और जितना विवाद बढ़ेगा उतना ही रिश्ता में खटास बढ़ेगा। तो इस बात को आप लोग को मिल के चलना होगा कि ना भाई, जौन भी चीज़ बा, पवन सिंह केतनो बाउर बाड़े तो तहार हुवन, ज्योति सिंह केतनो बाउर बाड़ी तो तहार हई, पवन सिंह के माता जी केतनो बाउर बानी तो तहार हई, ज्योति सिंह के पिताजी केतनो बाउर बाड़े तो तहार हुवन। तो ई चीज़ के सजो के चले के चाहिए दोनों तरफ से। लेकिन एगो बात ई होता कि आखिर ज्योति सिंह के काहे ना बोलावल गई रहे बर्थडे में। तो भैया एगो बात बता दी, उहे ज्योति सिंह जौना ज्योति सिंह के चुनाव में संगे संगे लेके घुमावल जात रहे, कौना चीज़ पर आखिर खटकल का है, केंगा बोलावल जाओ। जौन पवन सिंह के ऊपर आदमी केस करता, जौन औरत केस करती है पवन सिंह पर, ऊ औरत तहार बहन होती है, ऊ औरत तहार बड़ बहन के दर्जा लेती है, ऊ औरत तारा तरफ से हो के बोलती है। तो केंगा पवन सिंह तारा के अपना बर्थडे में बोले हैं, तू बताबो। वो पवन सिंह पर दुकौची के कोई गो दाफा लगा के केस कल गई रहे, वो पवन सिंह के फंसावे के कोशिश कल गई रहे। पवन सिंह के भाई कहे जाए वाला लोग जे भी बा जो सोशल मीडिया पर काम करला, वो लोग के फंसावल जाए के काम कल गई रहे। का तू ज्योति सिंह एको बेर में बोले के चाहिए? तारा एको बेर बोले के चाहिए नू जे मेरे पति ऐसे नहीं कर सकते हैं, मेरे पति ऐसे नहीं किए हैं। ई बतिया स्टेटस तो तू लगा सकत रहलू नू कि पवन सिंह ऐसे नहीं किए हैं, ई बतिया तो स्टेटस लगा सकत रू, लेकिन तू नहीं लगा सकत। काहे कि पवन सिंह के जी हिनाई होता नू, पवन सिंह के शिकायत होता, पवन सिंह के जहाँ शिकायत होता चाहे जे शिकायत करला उतार प्रिय होला। तो पवन सिंह इतना बेवकूफ़ थोड़ी बढ़े। पवन सिंह प्यार के भूखा हुआ, पवन सिंह के प्यार देबू तो जान दे दी हैं, आ पवन सिंह के नफरत करबू तो जीवन में कबो ना तकी हैं। ऊ हवन पवन सिंह। काहे कि पता होके चाहिए जे जौन बेरा चुनाव लड़ रहे पवन सिंह, ओ बेरा मनोज तिवारी कुछ कह दिल रहे तो बर्थडे में उनकर जवाब दे दिला है। तो पवन सिंह ऊ हवन। तो ये बात के लेके चले के चाहिए, बात के मिला के चले के चाहिए, तब रिश्ता चलेला। बाकी तारा लोग के का राय भाई कमेंट बॉक्स में जरूर दिया लो। चैनल के सब्सक्राइब कर लो, वीडियो के खूब ज़्यादा शेयर कर लो। मिलता है अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।